अस्सलाम वालेकुम। अॼु आहे अञारो ऐं टाइम थियो आहे तक़रीबन 12:10 थिया आहिनि ऐं सुबुह खां मां सिलाई पई कयां। तव्हां बैकग्राउंड में ॾिसंदव मुंहिंजी लैम्प ॿरे थी, मशीन पई आहे। जेको कल्ह सूट कटिंग कई हुन ते थोरो थोरो कमु स्टार्ट कयो अथमि ऐं हाणे मूंखे ऐं सुराण खे वञिणो आहे ॿाहिरि। असां वेंदासीं मंगल बाज़ार, छो त कुझु धागा खपनि, रील लेस खपे मूंखे इन्हनि पंहिंजे कपिड़नि जे लाइ, ऐं फ्रूट सफ़ा ख़तमु थी वियो आहे। असां बि ॾाढी उदास आहियूं। जॾहिं फ्रूट घर में न हुजे त मुंहिंजो ऐं सुराण जो त कंहिं सूरत में गुज़ारो न थींदो आहे। सो वञूं था ॿाहिरि ऐं ॾिसंदासीं त उतां ॿियो छा छा था वठूं, त तव्हां सां ज़रूरु इनशाला उहो शेयर कबो। असां निकिता आहियूं ॿाहिरि ऐं वञूं था मंगल बाज़ार। ऐं यकीन कयो त घर जे अंदरि ॾाढो सीउ हो ऐं पर पोइ बि स्वेटर वेटर लाहे रखी आयमि, छो त मूंखे ख़बर आहे त ॿाहिरि जीअं असां उस में पहुचंदासीं गर्मी थियणु शुरू थी वेंदी। बहरहाल मौसम ॾाढी सुठी आहे, मज़ो थो अचे ऐं इलाही कम गॾु थिया आहिनि, तंहिंजे करे असां इरादो कयो आहे वञण जो, न त असां थोरी ॻाल्हि जे लाइ ॿाहिरि नथा वञूं। सो काफ़ी सारा कम आहिनि, भाॼियूं बि वठंदासीं यकीननि, ताज़ियूं फ्रूट लाज़मी वठिबो ऐं उनखां अलावा बि वठिबो। सोचे कुझु वञिबो आहे, कबो कुझु आहे, जीअं त असांजी तक़रीबन सभिनी औरतुनि जी इहा ई फितरत आहे, फ्रंट साइड ते थी। सो हलूं था ऐं ॾिसूं था छा छा थिए थो। थी सघियो त मां बाज़ार में कुझु वीडियो रिकॉर्ड कंदमि, उहो मां तव्हां सां ज़रूरु शेयर कंदमि इंशाअल्लाह। ठिकरनि वारो बीठो आहे मंगल बाज़ार जे ॿाहिरां मेन रोड ते। हे ॾाढियूं हुन वटि ख़ूबसूरत शयूं आहिनि, मज़े मज़े जूं, ऐं मां त हिन मां इलाही सारियूं वठी चुकी आहियां। इन जे करे मां जेका ॿिया नथी ठाहियां, ॿिया वठंदमि कोन, छो त अहिड़े टाइप जा बि नंढा नंढा मूं इलाही सारा वरिता आहिनि। सोचां पई राजिया जे लाइ वठां, पर ग्लिटर लॻल अथनि, उहो ग्लिटर जेको पोइ ॾाढो तंग कंदियूं। हितां असां हे बुक्स था वठूं राजिया जे लाइ, ऐं हे 20-20 रुपए जो हिकिड़ो बुक आहे, त असां हुनजे लाइ 5 बुक्स वरिता आहिनि ऐं 100 रुपए में मज़ो आहे। ईंदी त जेका बिल्कुलु ख़ुशि थी वेंदी। हिते ॿियूं बि नंढियूं नंढियूं शयूं आहिनि, पर उहे असांजे कम जूं न आहिनि, त असां राजिया जे हिसाब सां सिर्फ़ु इहा हिकिड़ी शइ वरिती आहे। हलिया बसि अॼु हिमत कयां थी हिन रश में, न हिननि जी क्वालिटी सुठी न आहे एॾी, ॿिए कंहिं न वठंदासीं, मूंखे खपनि नथा। ऐं मां अॼु हिमत कई आहे हिन रश में त कुझु न कुझु वीडियो भरियां, त जीअं मां तव्हां सभिनी खे ॾेखारे सघां त हिते छा छा पियो मिले। ऐं हिते हिन स्टॉल ते अची त हमेशह मुंहिंजी दिलि चवंदी आहे त हरू भरू बि मां हितां शयूं वठां। हे 120 शायदि 120 ईच आहे, जेको बि हिन मां वठणु चाहियो। सो वाह जूं शयूं आहिनि। हाणे ॾिसिजो त मां कीअं थी हिननि ते हिरखां। ये 2 नंढड़ियूं बास्केट्स वठां थी। ये कितने की हैं भाई? ये सब 150 का है। अच्छा, ये सब 150 जा, ऐं ही 2 बास्केट्स मां हिन खां वठां थी हिते। हाँ, क्वालिटी चंगी अथसि। ये कैसे दे रहे हैं भाई चलनी? 60 रुपए की। ये 100 की 2 हो जाएंगी? ये 2 दे दें।
हे त गरम मसालनि जा पैकेट आहिनि ऐं हे खुला मसाला बि हिते सॼा पिया आहिनि, जेको बि वठणु चाहे। ऐं हीअ सभु शयूं जेके फ्राई कबियूं आहिनि उन सां गॾु गॾु निमको ऐं मूंखे खपनि था रील, त उहे रील मां हिन रीलनि वारे खां वठंदमि। हिन वटि लास्टिक जी वैरायटी है हर तरह की, हर तरह जा रील थे। ये पीछे गोल्डन रखी है, वो दिखाएं। ये ऑरेंज के नीचे, हाँ ये उधर जो बेटा में सारे कलर है बाजी। सॉरी, अच्छा ठीक बहुत है आपको समझ में ना मां मुखे है ही शेड खपे। अच्छा लिया और का दाम 10 रुपए और का सुलगुंजी का ये कितनी है देख लो। लैपटॉप संभाल हो परफेक्ट गोल्डन हो जो हुन वट होते पयो पूछो न तो बेटा भाई उससे तो वो ले लेना, गोल्डन जो ऊपर रखा हुआ है ना। लैपटॉप का माल खोल दिया बाजी। ऊपर एक रोल रखा हुआ, ये हाँ ये कलर चाहिए। लैपटॉप का माल खोल दिया बाजी। 40 रुपए बाजी। बच्चे किसका है? ये कैसे दे रहे हैं? ये सब 10-10 वाला है। 10 रुपए का। ये देखिए कितना हो रहा है। ये 50 गज है। लैपटॉप का माल खोल दिया बाजी। 50 गज ये तो ज्यादा हो जाएगा। 500 रुपए। मुझे 15 गज चाहिए। ये 15 गज। अच्छा मिल जाएगा बाजी। इसी में से कलर चेंज नहीं होना चाहिए। यही कलर दूंगा, इसी से दूंगा। वाह यो तान रहो बस 15 गज से रहो बस 15। लैपटॉप का माल खोल इधर देखो पूरा ले लो। हिते मां पंहिंजी पसंदि जे स्टॉल ते आई आहियां। माशाल्लाह ॾाढी शयूं थी मिलनि, कुझु न कुझु वरितो बि आहे। छो त अजायो बीहण मूंखे पसंदि न हूंदो आहे कॾहिं बि। काफ़ी सारी शयूं वरितियूं आहिनि, तव्हांखे ॾेखारींदमि। ऐं हिन पासे बि सेकेंड हैंड कोन्हनि, हीअ सभु नयूं आहिनि, ब्रांडेड। हिते मां बीठी आहियां, हे कॉटन जा बिल्कुलु नवां कट पीस आहिनि ऐं पोलिएस्टर थी मिले ऐं पोलिएस्टर शीट भी मिले थी। मां हीअ पोलिएस्टर भी वरिती आहे ऐं कुझु पीसिस भी वरिता आहिनि। हिते तव्हांखे मार्केट ॾेखारियां, हीअ हिन पासे लुंडा बाज़ार आहे सॼी, ठीकु आहे। ऐं नवां ऐं पुराणा सभु सामान गॾु बि हर तरफ़ परे परे ताईं ॾाढियूं ज़बरदस्त शयूं आहिनि हिते। सो मूंखे त कुझु कपिड़े जा पीसिस नज़र आया त वरिता अथमि, ज़रूरत इन्हनि जी कोन हुई एज़ यूजुअल। ऐं पोलिएस्टर मूंखे खपंदी रहंदी आहे, उहा वरितमि। फ्रूट हिन खां न वठंदी छा? अलाए हमेशह वठंदा आहियूं न हिन खां। अच्छा भाई हिन वटि हो ज़ैतून न अथई लाड़काणे वारा, पोइ हो टे आहिनि न उहे हलिया। हाणे असां सब्जी ऐं फ्रूट वठंदासीं, पोइ वेंदासीं घर। बेर कैसे दे रहे हैं? बेर 50 रुपए का। खुद निकालेंगे या आप देंगे? शुक्रिया। टमाटर 1 किलो कर दें और एक फूल गोभी दे दें एक। अच्छा ताज़ा सब फूल हो, बहुत बड़ा नहीं। मेरा भाई सही। सस्ते होंगे मेरा भाई। मटर कैसे दे रहे हैं? मटर 70 रुपए किलो, 100 का 1.5 किलो। कल 100 जो 1.5 किलो। 1.5 किलो नहीं मटर नहीं, बस टमाटर दे दो और गोभी दे दो जी। मटर नहीं, बस रहने दो। किलो ले 60 रुपए। ये नहीं बेटा मटर नहीं चाहिए, बैंगन इससे छोटे नहीं है। वापसी जो सफ़र शुरू है, निकरण की तैयारी है। जो भी सामान हो वो सॼो असां वरितो आहे। हाणे हितां रशा ॾाढी ऐं हिते चिक चिकान लॻी पई आहे रिक्शे वारनि जी हिक ॿिए सां। तो हाणे असां निकिरूं था। रश इलाही थी वई आहे ऐं अज़ान बि अची वई आहे ॿिए पहिरीं जी। घर वञी पहिरियों त वेंदीसीं जी नमाज़ पढ़ंदासीं। ऐं हितां मां जॾहिं बि थी ईंदी आहे न बाज़ार मां, त बसि पहिरियों मुंहिंजो कमु इहो हूंदो आहे त जल्दी सां वञी पहिरियों वेंदिजे। असां वापसि अची विया आहियूं पंहिंजी कॉलोनी में ऐं इंशाल्लाह नमाज़ पढ़ी वरी पोइ तव्हां सां मिलूं था। बस भाई बस हिन त ठोसे ॾिना बिल्कुलु थैलीअ में। हिननि जी हालत ई हिन महिल ख़राबु आहे। हीअ बिल्कुलु नवां पीसिस आहिनि, जीअं चादरुनि जा बचियल हूंदा आहिनि न, त मूंखे हीअ ॾाढा पिया वणनि न।
ग्रे ब्लैक वाइट मूंखे त उअं ई बि सो अलाए छा ठाहींदमि उन मां सिर्फ़ु हिकिड़ो पीस अहिड़ो आहे जेको मूं प्लैनिंग सां वरितो आहे हिन में जेको सनो सनो क्रॉस ठहियल आहिनि डिज़ाइन इहे मूंखे ॾाढा पिया वणनि सो बहरहाल ही ख़बर कुझु न आहे बसि मां इहो वठी आई आहियां ही मां प्लैनिंग सां वरितो उते हिनखे ॾिसी मूंखे आइडिया आयो त हिन मां मूंखे छा करिणो आहे सो इहो जॾहिं ठाहींदमि यकीननि तव्हां सां शेयर थींदो त इहो मां 2 पीस वरिता छो त मूंखे प्लैनिंग में हुया ही ब्लैक एंड वाइट इहो बि ईअं ई वरिता मां मूंखे बसि कुझु न कुझु ठाहिणो हूंदो इन करे अच्छा ॿी शइ जेका वरिती उहा तव्हांखे ॾेखारियां हे 6 पीस कपिड़े जा वरिता आहिनि सोफ़ो भरिजी वियो आहे ही वरितमि राजीअ जे लाइ बुक्स असां पंहिंजे ॿारनि खे अहिड़े क़िस्म जा गिफ्ट ॾियणु पसंदि कंदा आहियूं हमेशह खां तोड़े बर्थडे थींदियूं मुंहिंजा ॿार नंढा हूंदा तॾहिं बि हिननि जो पीउ हे पीउ आहे हिननि जो इतफ़ाक़ सां तस्वीर साम्हूं ई पई आहे सो हमेशह हिननि खे किताब ॾींदो या एजुकेशनल टॉइज़ वठी ॾींदो सो हे मां हैरान आहियां त हे एॾी सुठी बेस्ट क्वालिटी जा बुक्स ऐं 20 रुपया ईच मूंखे ॾाढी हैरत आहे हे 50 रुपया ईच ॾे हा न मां तॾहिं बि वठी अचां सां 5 किताब असां 100 रुपये में वरितासीं बर्ड्स आहिनि ऐं फ्रूट्स पार्ट्स ऑफ बॉडी ट्रांसपोर्ट ऐं वेजिटेबल्स छो त असां इहे शयूं वरितियूंसीं जेके उहो सुञाणे थी हाणे उहो ऑब्ज़र्व करे थी उहो घर में ॾिसे थी उनखे ख़बर आहे त इहे कहिड़ी शइ कहिड़े कम जी आहे या छा आहे सो तंहिंजे करे हिते ईंदी त हाणे हुनजी 4हीं सालगिरह थियण वारी आहे मार्च में ऐं हादिया जी थींदी अप्रैल में त मुंहिंजी प्लैनिंग इहा ई आहे त जेकॾहिं हिते अची विया ख़ैर सां अलाह कंदो ईंदा त असां हरूभरू बि चाहे उन्हनि जी बर्थडे जो ॾींहुं हूंदो या न हूंदो त असां फेबरवरी में ॿिन्ही जी हिकिड़ी बर्थडे जेका आहे असां गॾु सेलिब्रेट करे छॾींदासीं सो इहा हुई शॉपिंग हाणे ॾिसूं था लंच में छा आहे सो लंच में अलाए छा आहे ख़बर न आहे ऐं मुंहिंजो त कोई प्लान कोन्हे लंच में कुझु बि पचाइण जो हाणे सुराणे ते अलाए छा थी पचाए सुराणे दही बड़ा आहिनि पकोड़ा आहिनि सुराणे दही बड़ा थी पचाए ही बेसण जा सिंपल ऐं मुंहिंजा दही बड़ा ठहियल आहिनि हिकिड़ा जेकॾहिं तव्हां उहो ॾिसणु चाहियो त दही बड़ा रेसिपी बाय नसरीन वफ़ाई तव्हां लिखंदो त तव्हांखे मिली वेंदा सिंपल बेसण जा ठीकु आहे सो इहो आहे ऐं फ्रूट आहे जाम सारो त असांजो मुंहिंजे ख़्याल में लंच जो त इहो ई गुज़ारो थींदो पोइ ॾिसूं था राति जो छा थो पचे 3 थिया आहिनि सो घर अची वियासीं वेंजी सिंजी निमाज़ पढ़ी हीअ ऑलमोस्ट सुकी वियो आहे कल्ह जेको फूदनो हुयो सो राति जो ढके रखंदा आहियूं असां राति जो फैलाईंदा आहियूं त पोइ याने मथां कवर करे छॾींदा आहियूं सो इहो तक़रीबन सुकी वियो आहे अञा अॼु छॾींदीमांसि हिते ऐं जेका असां शॉपिंग कईसीं उन में पहिरियों त भाॼी वरितीसीं इहे ऐं मज़े जी ॻाल्हि मां ही मोगरा वठी आई आहियां मोगरा तव्हां मां अलाए कंहिं खाधा आहिनि अलाए न मूंखे ॾाढा वणंदा आहिनि मुंहिंजे घर में कोई न खाईंदो आहे सिर्फ़ु मां खाईंदी आहियां ऐं मुंहिंजी नानी पचाईंदी इन करे मूंखे हिन जो टेस्ट वणंदो आहे गोभी आहे टमाटर वाङण ही पटाटा अलाह तो हिकु अधु किलो जो पटाटो आहे एॾा वॾा आहिनि ऐं हिते सुराण फ्रूट थी धोए हे देसी माण्हुनि जे लाइ ॿेर ज़ैतून लाड़काणे जा सूफ़ ऐं ॾाढ़ूं ऐं ॿियो छा हुयो ऐं हे नारंगियूं ऐं माशाल्लाह सां जीअं त असां फ्रूट खां सवाइ न हली सघंदा आहियूं ऐं हिते जेको आहे केला बि पिया आहिनि ऐं हे मुंहिंजा अञा ताईं ड्राई था थियनि छो त हिननि जा इहे गुल जेके आहिनि उहे आल आहिनि ऐं हाणे मां तव्हांखे ॾेखारियां पंहिंजी बाक़ी शॉपिंग ऐं जेका प्लैनिंग हुई उहा बि हुई जेका न हुई उहा बि अची वई सो सभिनी खां पहिरियों त रील वरितमि कुझु अजीब अजीब डल कलर्स जा रील छो त एतिरनि ॾींहंनि खां जेका मां सिलाई थी कयां कंटिन्यू मां जेके वॻा सिबिया आहिनि उहे सभु अहिड़नि ई रंगनि जा हुया सुराणी मथां वारी बती त ॿाहिरि विच वारी ठीकु आहे इहा वरिती ऐं हिकिड़ो ग्रे रील बि वरितो उनखां सवाइ हीअ ॿ छाणियूं वरितियूं अलाए छो मूंखे लॻो सुबुह त मुंहिंजी छाणियूं जेके आहिनि भुरनि थियूं या पुराणी थियूं थियनि ऐं उनखां सवाइ लेस वरितमि हीअ गोल्डन जो इहो शेड मूंखे खपे पियो ठीकु आहे ऐं ॿियो छा वरितो ॿियो इहे बास्केट्स वरितियूं ॿ अहिड़े टाइप जूं मूंखे बास्केट्स ॾाढियूं वणंदियूं आहिनि हे तव्हांखे ख़बर आहे ऑर्गेनाइज़िंग में कमु ईंदियूं आहिनि पंहिंजे खाने में रखी छॾियो कबट में रखो कंहिं ड्रॉर में विझो नंढियूं नंढियूं शयूं त हीउ सेट आहे ॿिनि जो 150 रुपए जो मिलियो ऐं हे हुन स्टॉल तां जेको मुंहिंजो फेवरेट स्टॉल आहे उन तां वरितोसीं हे जग हेॾो पियो वणे मूंखे 750 रुपया चई पोइ 500 में ॾिनई हैवी आहे इलाही ऐं हिन जो जेको आसमानी रंग आहे न बसि इन मूंखे मारे छॾियो ऐं शेप अनयूजुअल अहिड़ा मार्केट में हूंदा कोन्हनि
तंहिंजे करे मूं चयो न इहो मां चांस मिस न कंदमि। मूंखे ख़बर आहे पोइ मां घरु अचां न उन खां पोइ मां पछतायां ऐं पूरो टाइम मां अफ़सोस कंदी रहां। उन खां बहितर आहे त मां वठी छॾियां। ॿियो छा वरितोसीं? हा हिकिड़ो ई मग वरितमि। पोइ दफ़े बि हिकिड़ो ग्रीन मग वठी आई हुअमि त उहो हादीअ लाइ रखंदमि ऐं हे राजिया जे लाइ वरितो आहे। ठीकु आहे। ऐं हीअ वरितमि मेजरिंग कप्स। पोइ दफ़े जॾहिं वई हुअमि त स्पून वरिता हुआ, हाणे कप बि वरितमि त इहो सेट करे मूंखे गिफ्ट करिणो आहे पंहिंजी भेण खे सदोरीअ खे। हे हिकिड़ो ई कोस्टर हो स्टार वारो। मूं चयोमांसि अगरि पैकिंग में सेट हुजे त ॾे, त चई न हिकिड़ो ई आहे। त हिन जा मूंखां पैसा कोन वरितई, छो त बाक़ियुनि में उहो पैसा चङी तरह कढी वेंदा आहिनि असां मां। असां ख़ुशि थींदा आहियूं त असांखे फ्री में मिले। सो ॿियो ही नंढिड़ो पॉट, नंढी हीअ देगड़ी सॉसपेन टाइप, इहो सुराण खे ॾाढो वणे पियो, सो उनजे लाइ वरितोसीं। ऐं मूंखे हैरत लॻे थी इहे शयूं अचण लाइ किथां थियूं मूंखे न आहे ख़बर। ऐं एॾियूं सुठियूं छो थियूं मिलनि, ऐं नयूं जो नयूं उन्हनि ते लेबल्स लॻियल आहिनि ऐं टैग्स लॻियल आहिनि, पूरी पैकिंग में आहिनि। त मां त माना ख़ुशि बि ॾाढी आहियां ऐं हैरान बि ॾाढी आहियां त आख़िर छा थियो। ऐं हा कच्ची सांझी जी निमाज़ पढ़ी वरिती ऐं टे पहिरीं सांझी विच में छा कयमि उहो मां तव्हां सां शेयर न कयो। टे पहिरीं जी निमाज़ पढ़ण खां पोइ कुंडियुनि खे पाणी ॾिनमि, छो त ॿ ॾींहं विच में गुज़री विया त न ॾिनो हो। सियारो आहे त हिकु ॾींहुं छॾे ॾींदी आहियां, कॾहिं सुस्तीअ में या मसरूफ़ियत में 2 ॾींहं बि थी वेंदा आहिनि त पर टेंशन न हूंदो आहे, छो त सियारे में उन्हनि खे घटि पाणी जी ज़रूरत हूंदी आहे, सर्वाइव करे थियूं वञनि। ऐं उनखां सवाइ सॼा कपिड़नि जा पीसिस जेके वठी आयमि उहे वेढ़े रखियमि, शयूं हेॾे होॾे ठिकाणे ते हयूंसीं सभु जेके जितां जूं हुयूं। ऐं शॉपिंग तव्हां सां शेयर कयमि। हिकिड़ी शइ तव्हांखे न ॾेखारियमि, पोलिस्टर फाइबर जो जेको थेलो भरियल हो, छो त उहो कंहिं ॿिए हंधि पियो हो। बहरहाल उहो बि वरितमि, छो त मूंखे खपंदो रहंदो आहे। कॾहिं मां टॉयस ठाहींदी आहियां, कॾहिं कुशन भरींदी आहियां, कॾहिं कुझु, त मूंखे ओचितो कंहिं बि महिल कंहिं बि शइ जी ज़रूरत पवंदी आहे। इन लाइ मां चाहींदी आहियां मुंहिंजी हर शइ मूं वटि मौजूदु हुजे, काई शइ खुटे न। ऐं यकीन कयो अॼु इलाही टाइम खां पोइ वयमि बाज़ारि, एॾो मज़ो पियो अचे, दिलि पई चए थोरी अञा देरि बाज़ारि में हुजां। पर माण्हू ॾाढा अजीब आहिनि, मास्क नथा पाइनि, सोशल डिस्टेंस जो त अहिड़ी बाज़ारि में सवाल ई पैदा नथो थिए, भला मास्क त पाए अचनि घटि में घटि, उहो बि न आहे। अलाह कुल ॾे हिननि खे। सो असां बहरहाल जेको बि वठिणो वठी करे घर मोटी आयासीं। ऐं मूंखे यकीन आहे त जेको बि अॼु कचो पको तव्हां सां शेयर कयो आहे सॼो ॾींहुं, त उहो तव्हांखे वणंदो। ऐं अॼु मां कोशिशि करे दिलेरी ॾेखारे थोरी बाज़ारि जे अंदरि थोरियूं वधीक वीडियो क्लिप्स भरियूं, छो त रश हूंदी आहे। ऐं मूंखे इहो बि हूंदो आहे त ईअं न फ़ोन न फुरिजी वञे, पर न अहिड़ो कुझु न आहे माहौल अल्हम्दुलिल्लाह। पर हिकिड़ो पोइ बि मां यानी एट अ टाइम सभु कम न करे सघंदी आहियां, त ख़रीदारी बि कयां, वीडियो बि भरियां, जेको पर्स हथ में आहे उनजो बि ख़्यालु कयां ऐं शयूं बि चेक कयां। एट अ टाइम सॼा कम करणु ॾाढा ॾुखिया आहिनि। सो बहरहाल कोशिशि करे वरितमि त कुझु न कुझु रिकॉर्ड कयां। सो सुबुह जो मां काफ़ी देरि सिलाई कई, उन पंहिंजे शर्ट ते कमु कंदी रहियमि। रओ त हितां न मिलंदो, छो त हिते एॾी वैरायटी न हूंदी आहे जो मूंखे परफेक्ट मैचिंग मिले, या मां वाइट रओ वठी डाई करायां। सो उहो वठण जे लाइ वरी कंहिं ॿी मार्केट में वञिणो पवंदो, पर फ़िलहालु मां नथी वञणु चाहियां, छो त सलवार कमीज़ कंप्लीट करे वठां, उनखां पोइ रओ वठी ईंदमि। रए ते बि कमु करिणो आहे, उहो साॻियो ई आइडिया आहे, बसि दिलि ख़ुशि करण लाइ पंहिंजी। ॿियो हाणे ईअं त प्लेन सिबी बि पाइजे तॾहिं बि मज़ो आहे। त इहे आहिनि हाल अहिवाल। अॼु जी चङी ॻाल्हि में ज़िंदगी में ख़ुशि रहणु खपे। बार बार मां चवंदी आहियां ज़िंदगी मुख़्तसिर आहे, ज़िंदगी क़ीमती आहे, ज़िंदगी ॾाढी ख़ूबसूरत आहे, उनमें ख़ुशि रहो। हिकिड़ो त इहो विसारियो त कंहिं तव्हांखे कहिड़ी तकलीफ़ ॾिनी आहे, विसारे छॾियो। छो त मां पहिरियों बि चयो आहे त असां डस्टबिन न आहियूं, असांजी दिलि या दिमाग़ डस्टबिन न आहे जो असां गंद यादि रखूं, फलाणे मूंसां हीअं कयो, हुन मूंसां हीअं कयो, मूंसां छो, सिर्फ़ु मूंसां ई छो। त इहो सभु अजाब आहे, इनखे विसारियो। इहो तव्हांजो सुकून बर्बादु कंदो। इहे ख़्याल, इहे सोचूं तव्हांखे उॾई वांगुरु खाईंदियूं। सो जंहिं बि तव्हांखे जेका तकलीफ़ ॾिनी आहे उनखे विसारियो, दरगुज़र कयो, माफ़ु कयो। ऐं हूअं बि माफ़ु करणु अलाह जी सिफ़त आहे। असां उनजा बंदा आहियूं, उनजा ख़लीफ़ा आहियूं, उनजा असिस्टेंट आहियूं ज़मीन ते। अलाह साईं पंहिंजी इहा सिफ़त इंसाननि में बि ॾिनी आहे, त असां माफ़ु करे सघूं था, दरगुज़र करे सघूं था। सो जंहिं बि तव्हांखे ॾुखायो, जंहिं तव्हां सां बुरो कयो, उनखे माफ़ु करे छॾियो। ॿियो त जिन सां तव्हां चङाई कई उनखे यादि न रखो। उर्दू में चवंदा आहिनि नेकी कर दरिया में डाल। हाणे ईअं कोन्हे त नेकी कोई फिज़िकली आहे त असां खणी दरिया में उछलाए अचूं, ईअं न आहे। मक़सदु इहो आहे त नेकी करे विसरी वञो, उन नेकियुनि खे विसारियो। छो त अगरि असां नेकियूं यादि रखूं त थी सघे थो त असां इहा उमेद रखूं त भई असां त फलाणे सां एॾो चङो कयोसीं, मतां हाणे उन्हनि खे बि असां सां चङो करणु घुरिजे। ऐं पोइ जेकॾहिं हुननि मां असांखे का चङाई न पए त असां इहो यादि रखूं त असां त हिननि सां चङो कयोसीं,
त नेकी करे यादि न आहे रखणी, नेकी करे दरिया में विझणी आहे, विसरी वञिणो आहे, उहो तव्हांजे बैंक में आख़िरत जे अकाउंट में जमा थींदो। ठीकु आहे न। सो जेकॾहिं ख़ुशि रहिणो आहे त माण्हुनि ते कयल अहसान यादि न रखो, माण्हुनि सां कयल चङाई यादि न रखो, उनखे पंहिंजे ज़हन ते तारी न कयो, ऐं माण्हुनि जी तव्हां सां कयल बुराई खे यादि न रखो। सो इहे ॻाल्हियूं आहिनि, इहे ख़्याल आहिनि, इहे सोचूं आहिनि जेके असांखे ज़िंदगीअ में ख़ुशि या नाख़ुशि रखंदियूं आहिनि। त बहितरु इहो आहे त अहिड़ियूं सोचूं असां पंहिंजे ज़हन मां कढी छॾियूं जेके असांखे नाख़ुशि थियूं रखनि, जिन जे करे असां परेशान था थियूं, असां ज़िंदगीअ में ॾुखिजूं था पंहिंजे अंदर मां। तव्हां यकीन कयो त मां पंहिंजे बारे में इहो चवंदी आहियां त पंहिंजे ख़ुशियुनि जो सबबु मां पाण आहियां ऐं पंहिंजे ॾुखनि जो सबबु बि मां पाण आहियां। इहो सच अथव, इहो मुंहिंजो ज़िंदगी भर जो तजुर्बो आहे। त जॾहिं जॾहिं मूं बर्दाश्त कयो, सब्र कयो, दरगुज़र कयो, माफ़ु कयो, मां ॾाढी ख़ुशि रहियमि। ऐं जॾहिं जॾहिं मूं उन्हनि ॻाल्हियुनि खे दिलि ते खयों ऐं सोचींदी रहियमि, परेशान थींदी रहियमि, त तॾहिं तॾहिं मां नाख़ुशि रहियमि, उदास रहियमि, ॾुखियल रहियमि। त तव्हां सभु बि इहो करे सघो था, पंहिंजी ख़ुशियुनि जो सबबु पाण थियो, पंहिंजे ॾुख जो सबबु न थियो। ऐं मां घणो अरसो अॻे मां इन शइ ते कंट्रोल करे वरितो हुयो। इलाही पहिरियों 20s में मुंहिंजी उमिरि हूंदी, जॾहिं 22-26 साल हूंदी, एतिरी कंहिं उमिरि में, 22 में त मुंहिंजी शादी थी, मुंहिंजे मास्टर 26 सालनि ताईं जी उमिरि में मूंखे इहो अकुलु अची वियो हो त ख़राबु ॻाल्हियूं ज़हन में न आहिनि रखणियूं, ख़राबु यादूं न आहिनि रखणियूं, ऐं दरगुज़र करिणो आहे, बर्दाश्त करिणो आहे, सब्र करिणो आहे। छो त दुनिया में अमुन, सलामती, सुकून ऐं कामयाबीअ सां रहण जो इहो हिकिड़ो ई राज़ आहे। बाक़ी जेकॾहिं ॻाल्हि ॻाल्हि ते माइंड कबो, ॻाल्हि ॻाल्हि ते झेड़ो कबो, ॻाल्हि ॻाल्हि ते जवाबु घुरबो, सफ़ाई वठिबी, सफ़ाई ॾिबी, पोइ त जीअण जंजाल थी वेंदो न। त ज़िंदगीअ खे जंजाल पुरो न आहे ठाहिणो, बल्कि ज़िंदगीअ खे ख़ुशहाल पुरा ठाहिणो आहे। सो अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, शाद हुजो, आबाद हुजो। मुंहिंजे तरफ़ां ॾाढो सारो प्यार, ॾाढियूं सारियूं दुआऊं। इनशाअल्लाह ज़िंदगी रही त वरी सुभाणे वारे व्लॉग में मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।